छत्तीसगढ़ म गठित होही तेलघानी बोर्ड। महासमुंद म सामाजिक कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री रायपुर संभाग के पांच जिला म 20-20 लाख के लागत ले सामाजिक भवन बनाए के करिस घोषणा। मुख्यमंत्री भूपेश बघेल असम दौरा बर होइस रवाना। असम म मां कामाख्या देवी के करही दर्शन। अवइया विधानसभा चुनाव ल लेके कांग्रेसी नेता मन संग करही चर्चा। बालोद के बाद दंतेवाड़ा म बर्ड फ्लू के होइस पुष्टि। पाछू दिन बचेली म मृत पाए गए कौवा के सैंपल रिपोर्ट म बर्ड फ्लू वायरस मिले के होइस पुष्टि। एहतियातन इलाका के जम्मो मुर्गा मन ल करे जाही नष्ट। सूरजपुर म अमृत धारा पिकनिक मनाए जावत दू युवक आइस तेज रफ्तार ट्रक के चपेट म। गांव पचरा कना होए दर्दनाक हादसा म दूनों युवक के मौका म ही होइस मौत। प्रदेश म धीरे-धीरे कम होवत हे कोरोना के कहर। रविवार रात मिलिस 323 नवा मरीज, त कोरोना से सात लोगन के मौत बढ़ात हे चिंता। अवैध दारू के परिवहन, तस्करी काम ल लेके लापरवाही ऊपर मस्तूरी के पचपेड़ी थाना प्रभारी सुनील तिर्की ऊपर गिरिस गाज, डीजीपी अवस्थी करिस निलंबित। राजधानी म एसबीआई के रिटायर महाप्रबंधक होइस साइबर क्राइम के शिकार। ठग मन भविष्य निधि कर्मचारी बता ऑनलाइन ठग लिहिन लाखों रुपया। साइबर पुलिस फोन नंबर के आधार म आरोपी के तलाश म जुटिस। कोरोना टीकाकरण अभियान हे जारी। प्रदेश के 97 केंद्र म हेल्थ वर्कर ल लगाए जाही कोरोना के टीका। बिहनिया 9 बजे ले संझा 5 बजे तक लगाए जाही टीका। दिल्ली म आंदोलन म बइठे किसान मन बर अनाज ले भरे ट्रक ल मुख्यमंत्री भूपेश बघेल हरा झंडा दिखा के करिस रवाना। मुख्यमंत्री कहिस, अनाज आंदोलन म बइठे किसान मन के आही काम। निजी स्कूल ल ऑनलाइन राशि प्रदान करइया देश के पहला राज्य बनिस छत्तीसगढ़। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम जारी करिस 101 करोड़ रुपया। गर्लफ्रेंड संग घूमे निकले युवक एम साई के चाकू गोद के हत्या। एक तरफा प्रेम बनिस हत्या के कारण। आरोपी युवक कोच्चि ल पुलिस करिस गिरफ्तार। राजधानी के कुशाभाऊ ठाकरे विश्वविद्यालय म तनख्वाह बांटना होइस मुश्किल। सरकार ह विश्वविद्यालय ल ग्रांट देना भुलाइस। 4-4 करोड़ के दू बार के ग्रांट देहे ल भुलाइस। ग्रांट नइ मिले सेती पाछू 4 महीना ले नइ बांटे जावत हे अधिकारी कर्मचारी के तनख्वाह। बेमेतरा जिला के नवागढ़ म राजा नरव साय समिति कति ले कराए जावत रात्रिकालीन क्रिकेट मैच म एमएलए 11 अउ एसपी 11 के बीच खेले गइस मैच। एमएलए 11 कति ले संसदीय सचिव गुरुदयाल बंजारे करिस अगुवाई, त एसपी 11 कति ले एसपी दिव्यांग पटेल। एमएलए 11 ह 3 रन ले मैच ल डारिस अपन खाता म। कोरिया जिला के कुंवारपुर वन परिक्षेत्र के ग्राम तिलौली म खेत म बने कुआं म मिलिस मृत तेंदुआ के लाश। लाश ल बताए जावत हे हफ्ता भर पुराना। वन विभाग के टीम ग्रामीण के मदद ले मृत तेंदुआ ल कुआं ले निकाल पोस्टमार्टम करा के करिस अंतिम संस्कार। कोरबा के दर्री थाना क्षेत्र अंतर्गत भाटापारा शराब भट्टी कना संदिग्ध परिस्थिति म मिलिस युवक नरेश कुमार के लाश। पुलिस मौका म पहुंच लाश ल पोस्टमार्टम बर भेजिस। बिलासपुर म राजकिशोर नगर स्थित उज्ज्वला गृह के आड़ म देह व्यापार के आरोप ऊपर राज्य महिला आयोग लिहिस संज्ञान म। अधिकारी मन ल जांच के दिहिस आदेश। महिला मन आरोप लगाए रहिस के नशा के गोली खवा के ब्लैकमेल कर जबरन कराए जावत रहिस देह व्यापार। किसान आंदोलन ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस, किसान आंदोलन ल बीजेपी एक नइ, कई बार बदनाम करे के करिस कोशिश। मुख्यमंत्री बीजेपी के आंदोलन म हमला बोलत हुए कहिस, प्रभारी डी पुरंदेश्वरी मारत हे हंटर, तभे बीजेपी के नेता आंदोलन करे बर हो गए मजबूर। एमन किसान मन ल बताथे दलाल। बीजेपी प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय रही 5 दिवसीय बस्तर दौरा म। सरकार ल घेरे अउ संगठन ल मजबूत करे ल लेके कई अहम विषय मन म करही चर्चा। नक्सलगढ़ दंतेवाड़ा ले अब देश भर म कपड़ा मन के होही सप्लाई। महिला मन शुरू करिन अपन फैक्ट्री। ब्रांड के नाम हे डायनेक्स। रायपुर समेत प्रदेश के 97 सेंटर मन म करे गए हे टीकाकरण के शुरुआत, लेकिन कोरोना टीकाकरण के द्वितीय चरण म नवा सेंटर खोले जाए ल साइड इफेक्ट सेती स्वास्थ्य विभाग करिस स्थगित। महासमुंद लभरा के संगीता पेट्रोल टंकी कना मरीज ल लावत एम्बुलेंस सड़क किनारे ऑयल से भरे आंध्र प्रदेश के ट्रक ले जा टकराई। हादसा म एम्बुलेंस ड्राइवर शरद जैना के मौका म ही मौत। एम्बुलेंस म सवार मरीज सकुशल भेजे गइस रायपुर। दंतेवाड़ा पुलिस ल मिले हे अहम कामयाबी। लोन वर्राटू अभियान के तहत 5 लाख के चार इनामी नक्सली समेत कुल आठ नक्सली मन दंतेवाड़ा एसपी अभिषेक पल्लव के आघू करिस आत्मसमर्पण। बिलासपुर म एक युवक जम के उड़ावत रहिस रुपया। पूछताछ के बाद युवक अपन दू अउ संगी मन के संग तखतपुर के शराब दुकान म होय चोरी म करिस स्वीकार। आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव हेल्थ वर्कर मन ल लगाइस फोन, पूछिस वैक्सीन लगाए के बाद का अभी तक होए कोनो दिक्कत। हेल्थ वर्कर मन कहिन, टीका लगे के बाद इंजेक्शन साइट म कुछ बेरा तक रहिस दर्द के शिकायत, नइ होए हे दूसर कोनो तकलीफ। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ट्वीट कर लोगन मन ल प्रेरित करत हुए कहिस, मेहनत कस लोग होथे हमेशा सबल, आलस्य ही दरिद्रता के हे कारण। एकर ले एला कहे जाथे मनुष्य के सबले बड़का शत्रु। अउ कहिस, धर्म दिखाथे सही रास्ता। पूर्व कृषि मंत्री बृजमोहन अग्रवाल सीएम भूपेश बघेल के किसान आंदोलन म दिए बयान ऊपर पलटवार करत हुए कहिस, सीएम बघेल ल सोच लेना चाही बोले ले पहिली के ओह करत का हे। बीजेपी के नेतृत्व वाला केंद्र सरकार जेन तीन कानून लाए हे, ओला कांग्रेस घलो चाहत रहिस लाना। कहे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।